शुभकामनाएं। जय जोहार, जय हिंद, जय छत्तीसगढ़। में प्रथम स्थान प्राप्त किया है रायपुर के यश देवांगन ने। पुरुष वर्ग में यश देवांगन ने प्रथम स्थान प्राप्त किया। 100 मीटर दौड़ में प्रथम स्थान प्राप्त किया है इंगला बाई ने, राजनांदगांव की इंगला बाई, 40 प्लस ग्रुप में महिला वर्ग में प्रथम स्थान प्राप्त किया है दुर्ग संभाग से जिला राजनांदगांव की भगवती पैकरा ने। भगवती पैकरा। प्राप्त किया है बिलासपुर के खेमचंद पोर्ते ने। खेमचंद पोर्ते, फूलचंद, राहुल यादव, फूलचंद साहू, नितेश साहू, आकाश यादव, योगेश साहू, ओम प्रकाश साहू। प्रथम स्थान प्राप्त किया है सरगुजा बलरामपुर की प्रियंका, आरती मिंज, सुंदर मुनि, राजेश्वरी, साक्षी पैकरा, मेनका, आस्मिका, मानती पैकरा और संजना। जिला गरियाबंद के लोकेश्वर प्रधान ने। लोकेश्वर, तालियां बजती रहनी चाहिए, जोरदार तालियां। लंबी कूद में महिला वर्ग में प्रथम स्थान प्राप्त किया है कांकेर की तारनिका तेता ने। जय जोहार, नमस्कार। और मैं हूं आप मन के संग मा अविनाश चंद्रवंशी। और अभी हमन राजधानी रायपुर के इंडोर स्टेडियम में मौजूद हन और छत्तीसगढ़िया ओलंपिक 2023 के पुरस्कार वितरण के कार्यक्रम आज रहिस हे इंडोर स्टेडियम में। और आप चारों मुड़ा ल देख सकत हव कि कैसे प्रदेश भर के पूरा खिलाड़ी मन ह आज इंडोर स्टेडियम में उपस्थित होए हवय। और 8 साल से लेके 61 वर्ष के जतका भी खिलाड़ी हे, तेन मन एमा शामिल होए। सबसे छोटे खिलाड़ी के उम्र 8 साल हे और सबसे ज्यादा उम्र वाले खिलाड़ी के जो उम्र जेन हे, 61 साल हे। और छत्तीसगढ़िया ओलंपिक के सम्मान बर छत्तीसगढ़िया पारंपरिक खेल ला पुरस्कृत करे बर आज मुख्यमंत्री भूपेश बघेल मंच में आए रहिस हवय और एक बड़ा आयोजन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में इंडोर स्टेडियम में प्रदेश स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक 2023 के पुरस्कार वितरण के कार्यक्रम होय हवय। खिलाड़ी मन में भारी उत्साह हे और छत्तीसगढ़िया जेन हमर खेल हे, गिल्ली डंडा हे, फुगड़ी हे, ओला लगातार सरकार जेन हे वो पुरस्कृत करत हे, सम्मान देवत हे। तमाम खिलाड़ी मन एमेर मौजूद हे। देख, अलग-अलग, ज्यादातर हमर स्कूल के बच्चा मन जेन हवय, स्कूल के बहिनी मन हे, बच्चा मन हे, विद्यार्थी मन हे, ओमन खेल प्रेमी हे और छत्तीसगढ़िया ओलंपिक के खेल खेले के बाद जो है पुरस्कार ले बर आज राजधानी रायपुर के इंडोर स्टेडियम में पहुंचे हे। और छत्तीसगढ़ के पारंपरिक खेल खो-खो, जेला गांव म, स्कूल म, जैसे खाना खाए के छुट्टी होए, खो-खो खेले ल जान, आज ओला छत्तीसगढ़िया ओलंपिक म शामिल करे गे हवय। और ओमा जेन विजेता हे खिलाड़ी रमा देवांगन हे, हमर साथ म हे, एमन पूरा मौजूद हे, पूरा टीम मन ह। और लगातार जेन एमन खेल खेलत आत हे, एक खो-खो के खेल हे, गांव म बहुत खेले हन, कैसे लगिस हे खेल ला खेल के और जीते हो, का कहना चाहू? सर, बचपन से हम ये खेल खेलते आ रहे हैं और हमें जीत हासिल करके बहुत ज़्यादा खुशी हो रही है। और हम जो भी इस मुकाम पर है, हमारे कोच मोतीलाल साहू सर की वजह से है, इसलिए thank you sir. बहुत ही अच्छा लगा। हम लोग का बचपन का खेल है खो-खो, बचपन से ही खो-खो खेलते आ रहे हैं और फर्स्ट आए। हमारे पूरे से चार टीम आई थी, वो फर्स्ट स्थान पर है। कौन सा जिला से हो, कौन सा जिला से हो? हम लोग दुर्ग जिले से, पुरई गांव से हैं। तो ये गांव के खिलाड़ी मन हे, अभी सब खो-खो के खेल में मतलब बढ़िया पुरस्कार मिले हे। दुर्ग जिला से पहला स्थान आए हवय, दुर्ग संभाग से, और बड़े आयोजन आज राजधानी रायपुर में देखे ला मिलिस। और खिलाड़ी मन एमेर मौजूद हे, पूरा एमेर खिलाड़ी मन खड़े हवय। अलग-अलग खेल हे, खो-खो, गिल्ली डंडा और कई प्रकार के जेन छत्तीसगढ़िया खेल हे, ओमा विजेता मन ला आज सम्मान करे गे हवय मुख्यमंत्री के द्वारा। और वो कई एक शिलान्यास भी करे गे हे, टेनिस स्पोर्ट्स अकादमी के शिलान्यास करे गे हे। एमेर आप सीधा तस्वीर देख सकत हव। यहाँ एक बढ़िया शिलान्यास होए हे, छात्रावास और प्रशासनिक भवन के निर्माण बर जो हवय, यहाँ पर एक बढ़िया शिलान्यास टेनिस स्पोर्ट्स और अकादमी रायपुर में होए हे, छात्रावास रही, ओमा प्रशासनिक भवन भी रही। तो बड़े आयोजन एक छत्तीसगढ़िया ओलंपिक 2023 के होइस हवय, ओमा आज राज्य स्तरीय खिलाड़ी मन के पूरा सम्मान जेन हे, वो करे गे हे। आगे अउ भी अइसने अपडेट बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात। कैमरामैन नवेश के साथ अविनाश चंद्रवंशी।